नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे विघ्नकर्त्रेय भक्तानां गणेशाय नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं ढुण्डिराजाय ते नमः। विनायकाय देवाय ब्रह्मणां नायकाय च लम्बोदराय सिद्धेश गजानन धराय च शूर्पकर्णाय गूढाय चतुर्हस्त नमोऽस्तु ते। लम्बोष्ठाय एकदन्ताय सर्वेशाय गणाधिप अनन्तमहिमाधार धरणीधरते नमः। नमो मायामयायैव मायाहीनाय ते नमः। मोहदाय नमस्तुभ्यं मोहहन्त्रे नमो नमः। पञ्चभूतमयायैव पञ्चभूतधराय च इन्द्रियाणां चाधिपायेन्द्रिय ज्ञानप्रकारिणे अध्यात्मनेऽधिभूतायाधिदैवाय च ते नमः। अन्नायान्नपते तुभ्य मन्नान्नाय नमो नमः। प्राणाय प्राणनाथाय प्राणानां प्राणरूपिणे चित्ताय चित्तहीनाय चित्तेभ्यश्चित्तदायिने आनन्दाय नमस्तुभ्यमानन्दपतये नमः। आनन्दानन्ददात्रे च कारणाय नमो नमः। चैतन्याय च यत्नाय चेतनाधारिणे नमः। चैतन्येभ्यः स्वचैतन्य दायिने नादरूपिणे बिन्दुमात्राय बिन्दुना पतये प्राकृताय च भेदाभेदमयायैव ज्योतिरूपाय ते नमः। सोऽहं मात्राय शून्याय शून्याधाराय देहिने शून्यानां शून्यरूपाय पुरुषाय नमो नमः। ज्ञानाय बोधनाथाय बोधानां बोधकारिणे मनोवाणिविहीनाय सर्वात्मक नमो नमः। विदेहाय नमस्तुभ्यं विदेहाधारकाय च विदेहानां विदेहाय सांख्यरूपाय ते नमः। नानाभेदधरायैव चैकानेकादिमूर्तये असत्त्वानन्दरूपाय शक्तिरूपाय ते नमः। अमृताय सदाखण्ड भेदाभेदविवर्जित सदात्मरूपिणे सूर्य रूपाधाराय ते नमः। सत्यासत्यविहीनाय
समस्वानन्दमूर्तये आनन्दानन्दकन्दाय विष्णवे ते नमो नमः। अव्यक्ताय परेशाय नेति नेतिमयाय च शिवाय शाश्वतायैव मोहहीनाय ते नमः। संयोगेन च सर्वत्र समाधारोपधारिणे स्वानन्दाय नमस्तुभ्यं मौनभावप्रदायिने। अयोगाय नमस्तुभ्यं निरालम्बस्वरूपिणे मायाहीनाय देवाय नमस्ते ह्यसमाधये। शान्तिदाय नमस्तुभ्यं पूर्णशान्तिप्रदायते योगानां पतये चैव योगरूपाय ते नमः। गणेशाय परेशाय ह्यपार गुणकीर्तये योगशान्तिप्रदात्रे च महायोगाय ते नमः। गुणान्तं न ययुर्यस्य वेदाज्ञा वेदकारका सकस्यस्तवनीय स्वाद्य धामति तथास्तुत। तेन वै भगवान् साक्षात् चिन्तामणि गजानन प्रसन्नो भवतु त्रातास्माकं त्वं परमागति। इत्येवमुक्त्वा देवेशास्तूष्णीभूतास्तथा शिवे गणेशोऽपि प्रसन्नात्मा हृष्टः सन् प्रतुवाच तान्। पञ्चदेवा महाभागा प्रसन्नो भवतां स्तवै तपसा च तथा भक्त्या वाञ्छितं ब्रूत वै वरम्। भवत्कृतमिदं स्तोत्रं परमार्हदादवर्धनं मम प्रीतिकरं भक्त्या सर्वदं प्रभविष्यति। यः पठेद्भावपूर्वं स धर्मकामार्थमोक्षभाक् पुत्रपौत्रयुत श्रीमानन्ते स्वानन्दमाप्नुयात्। सप्तवारं पठे नित्यमेकविंशतिवासरम् कारागृहगतो वापि मुच्यते बन्धनात् स्वयम्। एककालं द्विकालं वा त्रिकालमपि यः पठे स वै देवादिकैर्वन्द्यो भविष्यति न संशयः। मारणोच्चाटनादिभ्यः एकविंशतिवारतः तावद्दिनानि पाठेन तस्य नैव भयं भवेत्। धनधान्यादिकं सर्वमारोग्यं पशुवर्धनं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। इति पञ्चदेवै कृता गणेशस्तुतिः।
नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे विघ्नकर्त्रेय भक्तानां गणेशाय नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं ढुण्डिराजाय ते नमः। विनायकाय देवाय ब्रह्मणां नायकाय च लम्बोदराय सिद्धेश गजानन धराय च शूर्पकर्णाय गूढाय चतुर्हस्त नमोऽस्तु ते। लम्बोष्ठाय एकदन्ताय सर्वेशाय गणाधिप अनन्तमहिमाधार धरणीधरते नमः। नमो मायामयायैव मायाहीनाय ते नमः। मोहदाय नमस्तुभ्यं मोहहन्त्रे नमो नमः। पञ्चभूतमयायैव पञ्चभूतधराय च इन्द्रियाणां चाधिपायेन्द्रिय ज्ञानप्रकारिणे अध्यात्मनेऽधिभूतायाधिदैवाय च ते नमः। अन्नायान्नपते तुभ्य मन्नान्नाय नमो नमः। प्राणाय प्राणनाथाय प्राणानां प्राणरूपिणे चित्ताय चित्तहीनाय चित्तेभ्यश्चित्तदायिने आनन्दाय नमस्तुभ्यमानन्दपतये नमः। आनन्दानन्ददात्रे च कारणाय नमो नमः। चैतन्याय च यत्नाय चेतनाधारिणे नमः। चैतन्येभ्यः स्वचैतन्य दायिने नादरूपिणे बिन्दुमात्राय बिन्दुना पतये प्राकृताय च भेदाभेदमयायैव ज्योतिरूपाय ते नमः। सोऽहं मात्राय शून्याय शून्याधाराय देहिने शून्यानां शून्यरूपाय पुरुषाय नमो नमः। ज्ञानाय बोधनाथाय बोधानां बोधकारिणे मनोवाणिविहीनाय सर्वात्मक नमो नमः। विदेहाय नमस्तुभ्यं विदेहाधारकाय च विदेहानां विदेहाय सांख्यरूपाय ते नमः। नानाभेदधरायैव चैकानेकादिमूर्तये असत्त्वानन्दरूपाय शक्तिरूपाय ते नमः। अमृताय सदाखण्ड भेदाभेदविवर्जित सदात्मरूपिणे सूर्य रूपाधाराय ते नमः। सत्यासत्यविहीनाय
समस्वानन्दमूर्तये आनन्दानन्दकन्दाय विष्णवे ते नमो नमः। अव्यक्ताय परेशाय नेति नेतिमयाय च शिवाय शाश्वतायैव मोहहीनाय ते नमः। संयोगेन च सर्वत्र समाधारोपधारिणे स्वानन्दाय नमस्तुभ्यं मौनभावप्रदायिने। अयोगाय नमस्तुभ्यं निरालम्बस्वरूपिणे मायाहीनाय देवाय नमस्ते ह्यसमाधये। शान्तिदाय नमस्तुभ्यं पूर्णशान्तिप्रदायते योगानां पतये चैव योगरूपाय ते नमः। गणेशाय परेशाय ह्यपार गुणकीर्तये योगशान्तिप्रदात्रे च महायोगाय ते नमः। गुणान्तं न ययुर्यस्य वेदाज्ञा वेदकारका सकस्यस्तवनीय स्वाद्य धामति तथास्तुत। तेन वै भगवान् साक्षात् चिन्तामणि गजानन प्रसन्नो भवतु त्रातास्माकं त्वं परमागति। इत्येवमुक्त्वा देवेशास्तूष्णीभूतास्तथा शिवे गणेशोऽपि प्रसन्नात्मा हृष्टः सन् प्रतुवाच तान्। पञ्चदेवा महाभागा प्रसन्नो भवतां स्तवै तपसा च तथा भक्त्या वाञ्छितं ब्रूत वै वरम्। भवत्कृतमिदं स्तोत्रं परमार्हदादवर्धनं मम प्रीतिकरं भक्त्या सर्वदं प्रभविष्यति। यः पठेद्भावपूर्वं स धर्मकामार्थमोक्षभाक् पुत्रपौत्रयुत श्रीमानन्ते स्वानन्दमाप्नुयात्। सप्तवारं पठे नित्यमेकविंशतिवासरम् कारागृहगतो वापि मुच्यते बन्धनात् स्वयम्। एककालं द्विकालं वा त्रिकालमपि यः पठे स वै देवादिकैर्वन्द्यो भविष्यति न संशयः। मारणोच्चाटनादिभ्यः एकविंशतिवारतः तावद्दिनानि पाठेन तस्य नैव भयं भवेत्। धनधान्यादिकं सर्वमारोग्यं पशुवर्धनं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। इति पञ्चदेवै कृता गणेशस्तुतिः।
नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे विघ्नकर्त्रेय भक्तानां गणेशाय नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं ढुण्डिराजाय ते नमः। विनायकाय देवाय ब्रह्मणां नायकाय च लम्बोदराय सिद्धेश गजानन धराय च शूर्पकर्णाय गूढाय चतुर्हस्त नमोऽस्तु ते। लम्बोष्ठाय एकदन्ताय सर्वेशाय गणाधिप अनन्तमहिमाधार धरणीधर ते नमः। नमो मायामयायैव मायाहीनाय ते नमः। मोहदाय नमस्तुभ्यं मोहहन्त्रे नमो नमः। पञ्चभूतमयायैव पञ्चभूतधराय च इन्द्रियाणां चाधिपायेन्द्रिय ज्ञानप्रकारिणे अध्यात्मनेऽधिभूतायाधिदैवाय च ते नमः। अन्नायान्नपते तुभ्य मन्नान्नाय नमो नमः। प्राणाय प्राणनाथाय प्राणानां प्राणरूपिणे चित्ताय चित्तहीनाय चित्तेभ्यश्चित्तदायिने आनन्दाय नमस्तुभ्यमानन्दपतये नमः। आनन्दानन्ददात्रे च कारणाय नमो नमः। चैतन्याय च यत्नाय चेतनाधारिणे नमः। चैतन्येभ्यः स्वचैतन्य दायिने नादरूपिणे बिन्दुमात्राय बिन्दुना पतये प्राकृताय च भेदाभेदमयायैव ज्योतिरूपाय ते नमः। सोऽहं मात्राय शून्याय शून्याधाराय देहिने शून्यानां शून्यरूपाय पुरुषाय नमो नमः। ज्ञानाय बोधनाथाय बोधानां बोधकारिणे मनोवाणिविहीनाय सर्वात्मक नमो नमः। विदेहाय नमस्तुभ्यं विदेहाधारकाय च विदेहानां विदेहाय सांख्यरूपाय ते नमः। नानाभेदधरायैव चैकानेकादिमूर्तये असत्त्वानन्दरूपाय शक्तिरूपाय ते नमः। अमृताय सदाखण्ड भेदाभेदविवर्जित सदात्मरूपिणे सूर्य रूपाधाराय ते नमः। सत्यासत्यविहीनाय
समस्वानन्दमूर्तये आनन्दानन्दकन्दाय विष्णवे ते नमो नमः। अव्यक्ताय परेशाय नेति नेतिमयाय च शिवाय शाश्वतायैव मोहहीनाय ते नमः। संयोगेन च सर्वत्र समाधारोपधारिणे स्वानन्दाय नमस्तुभ्यं मौनभावप्रदायिने अयोगाय नमस्तुभ्यं निरालम्बस्वरूपिणे मायाहीनाय देवाय नमस्ते ह्यसमाधये। शान्तिदाय नमस्तुभ्यं पूर्णशान्तिप्रदायते योगानां पतये चैव योगरूपाय ते नमः। गणेशाय परेशाय ह्यपार गुणकीर्तये योगशान्तिप्रदात्रे च महायोगाय ते नमः। गुणान्तं न ययुर्यस्य वेदाज्ञा वेदकारका सकस्य स्तवनीय स्वाद्य धामति तथास्तुत तेन वै भगवान् साक्षात् चिन्तामणि गजानन प्रसन्नो भवतु त्रातास्माकं त्वं परमागति। इत्येवमुक्त्वा देवेशास्तूष्णीभूतास्तथा शिवे गणेशोऽपि प्रसन्नात्मा हृष्टः सन् प्रतुवाच तान् पञ्चदेवा महाभागा प्रसन्नो भवतां स्तवै तपसा च तथा भक्त्या वाञ्छितं ब्रूत वै वरम्। भवत्कृतमिदं स्तोत्रं परमार्हदादवर्धनं मम प्रीतिकरं भक्त्या सर्वदं प्रभविष्यति। यः पठेद्भावपूर्वं स धर्मकामार्थमोक्षभाक् पुत्रपौत्रयुतः श्रीमानन्ते स्वानन्दमाप्नुयात्। सप्तवारं पठे नित्यमेकविंशतिवासरं कारागृहगतो वापि मुच्यते बन्धनात् स्वयम्। एककालं द्विकालं वा त्रिकालमपि यः पठे स वै देवादिकैर्वन्द्यो भविष्यति न संशयः। मारणोच्चाटनादिभ्यः एकविंशतिवारतः तावद्दिनानि पाठेन तस्य नैव भयं भवेत्। धनधान्यादिकं सर्वमारोग्यं पशुवर्धनं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। इति पञ्चदेवै कृता गणेशस्तुतिः।
नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे विघ्नकर्त्रे भक्तानां गणेशाय नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं ढुण्डिराजाय ते नमः। विनायकाय देवाय ब्रह्मणां नायकाय च लम्बोदराय सिद्धेश गजानन धराय च शूर्पकर्णाय गूढाय चतुर्हस्त नमोऽस्तु ते। लम्बोष्ठाय एकदन्ताय सर्वेशाय गणाधिप अनन्तमहिमाधार धरणीधर ते नमः। नमो मायामयायैव मायाहीनाय ते नमः। मोहदाय नमस्तुभ्यं मोहहन्त्रे नमो नमः। पञ्चभूतमयायैव पञ्चभूतधराय च इन्द्रियाणां चाधिपायेन्द्रिय ज्ञानप्रकारिणे अध्यात्मनेधिभूतायाधिदैवाय च ते नमः। अन्नायान्नपते तुभ्य मन्नान्नाय नमो नमः। प्राणाय प्राणनाथाय प्राणानां प्राणरूपिणे चित्ताय चित्तहीनाय चित्तेभ्यश्चित्तदायिने आनन्दाय नमस्तुभ्यमानन्दपतये नमः। आनन्दानन्ददात्रे च कारणाय नमो नमः। चैतन्याय च यत्नाय चेतनाधारिणे नमः। चैतन्येभ्यः स्वचैतन्य दायिने नादरूपिणे बिन्दुमात्राय बिन्दुना पतये प्राकृताय च भेदाभेदमयायैव ज्योतिरूपाय ते नमः। सोऽहं मात्राय शून्याय शून्याधाराय देहिने शून्यानां शून्यरूपाय पुरुषाय नमो नमः। ज्ञानाय बोधनाथाय बोधानां बोधकारिणे मनोवाणिविहीनाय सर्वात्मक नमो नमः। विदेहाय नमस्तुभ्यं विदेहाधारकाय च विदेहानां विदेहाय सांख्यरूपाय ते नमः। नानाभेदधरायैव चैकानेकादिमूर्तये असत्त्वानन्दरूपाय शक्तिरूपाय ते नमः। अमृताय सदाखण्ड भेदाभेदविवर्जित सदात्मरूपिणे सूर्य रूपाधाराय ते नमः। सत्यासत्यविहीनाय
समस्वानन्दमूर्तये आनन्दानन्दकन्दाय विष्णवे ते नमो नमः। अव्यक्ताय परेशाय नेति नेतिमयाय च शिवाय शाश्वतायैव मोहहीनाय ते नमः। संयोगेन च सर्वत्र समाधारोपधारिणे स्वानन्दाय नमस्तुभ्यं मौनभावप्रदायिने। अयोगाय नमस्तुभ्यं निरालम्बस्वरूपिणे। मायाहीनाय देवाय नमस्ते ह्यसमाधये। शान्तिदाय नमस्तुभ्यं पूर्णशान्तिप्रदायते। योगानां पतये चैव योगरूपाय ते नमः। गणेशाय परेशाय ह्यपार गुणकीर्तये। योगशान्तिप्रदात्रे च महायोगाय ते नमः। गुणान्तं न ययुर्यस्य वेदाज्ञा वेदकारका। सकस्यस्तवनीय स्वाद्य धामति तथास्तुत। तेन वै भगवान् साक्षात् चिन्तामणि गजानन। प्रसन्नो भवतु त्रातास्माकं त्वं परमागति। इत्येवमुक्त्वा देवेशास्तूष्णीभूतास्तथा शिवे। गणेशोऽपि प्रसन्नात्मा हृष्टः सन् प्रतुवाच तान्। पञ्चदेवा महाभागा प्रसन्नो भवतां स्तवै। तपसा च तथा भक्त्या वाञ्छितं ब्रूत वै वरम्। भवत्कृतमिदं स्तोत्रं परमार्हदादवर्धनं। मम प्रीतिकरं भक्त्या सर्वदं प्रभविष्यति। यः पठेद्भावपूर्वं स धर्मकामार्थमोक्षभाक्। पुत्रपौत्रयुत श्रीमानन्ते स्वानन्दमाप्नुयात्। सप्तवारं पठे नित्यमेकविंशतिवासरम्। कारागृहगतो वापि मुच्यते बन्धनात् स्वयम्। एककालं द्विकालं वा त्रिकालमपि यः पठे स वै देवादिकैर्वन्द्यो भविष्यति न संशयः। मारणोच्चाटनादिभ्यः एकविंशतिवारतः तावद्दिनानि पाठेन तस्य नैव भयं भवेत्। धनधान्यादिकं सर्वमारोग्यं पशुवर्धनं। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। इति पञ्चदेवै कृता गणेशस्तुतिः।
नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे विघ्नकर्त्रे भक्तानां गणेशाय नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं ढुण्डिराजाय ते नमः। विनायकाय देवाय ब्रह्मणां नायकाय च लम्बोदराय सिद्धेश गजानन धराय च शूर्पकर्णाय गूढाय चतुर्हस्त नमोऽस्तु ते। लम्बोष्ठाय एकदन्ताय सर्वेशाय गणाधिप अनन्तमहिमाधार धरणीधरते नमः। नमो मायामयायैव मायाहीनाय ते नमः। मोहदाय नमस्तुभ्यं मोहहन्त्रे नमो नमः। पञ्चभूतमयायैव पञ्चभूतधराय च इन्द्रियाणां चाधिपायेन्द्रिय ज्ञानप्रकारिणे अध्यात्मनेऽधिभूतायाधिदैवाय च ते नमः। अन्नायान्नपते तुभ्य मन्नान्नाय नमो नमः। प्राणाय प्राणनाथाय प्राणानां प्राणरूपिणे चित्ताय चित्तहीनाय चित्तेभ्यश्चित्तदायिने आनन्दाय नमस्तुभ्यमानन्दपतये नमः। आनन्दानन्ददात्रे च कारणाय नमो नमः। चैतन्याय च यत्नाय चेतनाधारिणे नमः। चैतन्येभ्यः स्वचैतन्य दायिने नादरूपिणे बिन्दुमात्राय बिन्दुना पतये प्राकृताय च भेदाभेदमयायैव ज्योतिरूपाय ते नमः। सोऽहं मात्राय शून्याय शून्याधाराय देहिने शून्यानां शून्यरूपाय पुरुषाय नमो नमः। ज्ञानाय बोधनाथाय बोधानां बोधकारिणे मनोवाणिविहीनाय सर्वात्मक नमो नमः। विदेहाय नमस्तुभ्यं विदेहाधारकाय च विदेहानां विदेहाय सांख्यरूपाय ते नमः। नानाभेदधरायैव चैकानेकादिमूर्तये असत्त्वानन्दरूपाय शक्तिरूपाय ते नमः। अमृताय सदाखण्ड भेदाभेदविवर्जित सदात्मरूपिणे सूर्य रूपाधाराय ते नमः। सत्यासत्यविहीनाय
समस्वानन्दमूर्तये आनन्दानन्दकन्दाय विष्णवे ते नमो नमः। अव्यक्ताय परेशाय नेतिनेतिमयाय च शिवाय शाश्वतायैव मोहहीनाय ते नमः। संयोगेन च सर्वत्र समाधारोपधारिणे स्वानन्दाय नमस्तुभ्यं मौनभावप्रदायिने। अयोगाय नमस्तुभ्यं निरालम्बस्वरूपिणे। मायाहीनाय देवाय नमस्ते ह्यसमाधये। शान्तिदाय नमस्तुभ्यं पूर्णशान्तिप्रदायते। योगानां पतये चैव योगरूपाय ते नमः। गणेशाय परेशाय ह्यपार गुणकीर्तये। योगशान्तिप्रदात्रे च महायोगाय ते नमः। गुणान्तं न ययुर्यस्य वेदाज्ञा वेदकारका। सकस्यस्तवनीय स्वाद्य धामति तथास्तुत। तेन वै भगवान् साक्षात् चिन्तामणि गजानन। प्रसन्नो भवतु त्रातास्माकं त्वं परमागति। इत्येवमुक्त्वा देवेशास्तूष्णीभूतास्तथा शिवे। गणेशोऽपि प्रसन्नात्मा हृष्टः सन् प्रतुवाच तान्। पञ्चदेवा महाभागा प्रसन्नो भवतां स्तवै। तपसा च तथा भक्त्या वाञ्छितं ब्रूत वै वरम्। भवत्कृतमिदं स्तोत्रं परमार्हदादवर्धनं। मम प्रीतिकरं भक्त्या सर्वदं प्रभविष्यति। यः पठेद्भावपूर्वं स धर्मकामार्थमोक्षभाक्। पुत्रपौत्रयुतः श्रीमानन्ते स्वानन्दमाप्नुयात्। सप्तवारं पठे नित्यमेकविंशतिवासरम्। कारागृहगतो वापि मुच्यते बन्धनात् स्वयम्। एककालं द्विकालं वा त्रिकालमपि यः पठे स वै देवादिकैर्वन्द्यो भविष्यति न संशयः। मारणोच्चाटनादिभ्यः एकविंशतिवारतः तावद्दिनानि पाठेन तस्य नैव भयं भवेत्। धनधान्यादिकं सर्वमारोग्यं पशुवर्धनं। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। इति पञ्चदेवै कृता गणेशस्तुतिः।
नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे विघ्नकर्त्रे भक्तानां गणेशाय नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं ढुण्डिराजाय ते नमः। विनायकाय देवाय ब्रह्मणां नायकाय च लम्बोदराय सिद्धेश गजानन धराय च शूर्पकर्णाय गूढाय चतुर्हस्त नमोऽस्तु ते। लम्बोष्ठाय एकदन्ताय सर्वेशाय गणाधिप अनन्तमहिमाधार धरणीधरते नमः। नमो मायामयायैव मायाहीनाय ते नमः। मोहदाय नमस्तुभ्यं मोहहन्त्रे नमो नमः। पञ्चभूतमयायैव पञ्चभूतधराय च इन्द्रियाणां चाधिपायेन्द्रिय ज्ञानप्रकारिणे अध्यात्मनेऽधिभूतायाधिदैवाय च ते नमः। अन्नायान्नपते तुभ्य मन्नान्नाय नमो नमः। प्राणाय प्राणनाथाय प्राणानां प्राणरूपिणे चित्ताय चित्तहीनाय चित्तेभ्यश्चित्तदायिने आनन्दाय नमस्तुभ्यमानन्दपतये नमः। आनन्दानन्ददात्रे च कारणाय नमो नमः। चैतन्याय च यत्नाय चेतनाधारिणे नमः। चैतन्येभ्यः स्वचैतन्य दायिने नादरूपिणे बिन्दुमात्राय बिन्दुना पतये प्राकृताय च भेदाभेदमयायैव ज्योतिरूपाय ते नमः। सोऽहं मात्राय शून्याय शून्याधाराय देहिने शून्यानां शून्यरूपाय पुरुषाय नमो नमः। ज्ञानाय बोधनाथाय बोधानां बोधकारिणे मनोवाणिविहीनाय सर्वात्मक नमो नमः। विदेहाय नमस्तुभ्यं विदेहाधारकाय च विदेहानां विदेहाय सांख्यरूपाय ते नमः। नानाभेदधरायैव चैकानेकादिमूर्तये असत्त्वानन्दरूपाय शक्तिरूपाय ते नमः। अमृताय सदाखण्ड भेदाभेदविवर्जित सदात्मरूपिणे सूर्य रूपाधाराय ते नमः। सत्यासत्यविहीनाय
समस्वानन्दमूर्तये आनन्दानन्दकन्दाय विष्णवे ते नमो नमः। अव्यक्ताय परेशाय नेति नेतिमयाय च शिवाय शाश्वतायैव मोहहीनाय ते नमः। संयोगेन च सर्वत्र समाधारोपधारिणे स्वानन्दाय नमस्तुभ्यं मौनभावप्रदायिने अयोगाय नमस्तुभ्यं निरालम्बस्वरूपिणे मायाहीनाय देवाय नमस्ते ह्यसमाधये। शान्तिदाय नमस्तुभ्यं पूर्णशान्तिप्रदायते योगानां पतये चैव योगरूपाय ते नमः। गणेशाय परेशाय ह्यपार गुणकीर्तये योगशान्तिप्रदात्रे च महायोगाय ते नमः। गुणान्तं न ययुर्यस्य वेदाज्ञा वेदकारका सकस्यस्तवनीय स्वाद्य धामति तथास्तुत तेन वै भगवान् साक्षात् चिन्तामणि गजानन प्रसन्नो भवतु त्रातास्माकं त्वं परमागति। इत्येवमुक्त्वा देवेशास्तूष्णीभूतास्तथा शिवे गणेशोऽपि प्रसन्नात्मा हृष्टः सन् प्रतुवाच तान् पञ्चदेवा महाभागा प्रसन्नो भवतां स्तवै तपसा च तथा भक्त्या वाञ्छितं ब्रूत वै वरम्। भवत्कृतमिदं स्तोत्रं परमार्हदादवर्धनं मम प्रीतिकरं भक्त्या सर्वदं प्रभविष्यति। यः पठेद्भावपूर्वं स धर्मकामार्थमोक्षभाक् पुत्रपौत्रयुतः श्रीमानन्ते स्वानन्दमाप्नुयात्। सप्तवारं पठे नित्यमेकविंशतिवासरं कारागृहगतो वापि मुच्यते बन्धनात् स्वयम्। एककालं द्विकालं वा त्रिकालमपि यः पठे स वै देवादिकैर्वन्द्यो भविष्यति न संशयः। मारणोच्चाटनादिभ्यः एकविंशतिवारतः तावद्दिनानि पाठेन तस्य नैव भयं भवेत्। धनधान्यादिकं सर्वमारोग्यं पशुवर्धनं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। इति